वहू महाभारत हो गे, कौरव पांडव म लड़ई। त गा, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास और बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास और बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर और नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतबुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। पहिली महाभारत होइस ना, त आजो महाभारत चलत हे ददा। मेड़ ला एक कनी जादा छोल दिही नी, एक झन भई हा, त ओकर कर चल देथे, "एला झन चान, नहीं त तोला चान दूहूं," कहे। त महाभारत होथे नी, भई ल भई मारे बर तैयार, सास अउ बहू म नी पटत, सास बखानत हे, "कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही, एकर रोना परे ते।" वो बहू कहाथे, "खांच के जुआन खांसते बहिनी, एकर मुर्दा निकल जातिस ते बने हो जातिस।" त महाभारत तो आज भी चलत हे का? सास अउ बहू में होवथे लड़ाई, जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी।